बहू, देख तो दे, साड़ी कइसे दिखत हे? और अभी तो रुको। वाह दाई, साड़ी तो तोर बढ़िया एकदम झकझक ले दिखत हे। त समझ जा बहू, साड़ी आज ले मोरे। अब देख तू। एक बात बोलंव दाई, बुरा मत मानबे। काबर बुरा मानहूं बहू, बोल बोल। ठीक है। याद कर दाई, 4 महीना पहिली ओ साड़ी ल मांगे हस, तब ले पहिनते हस दाई, मोला त लगबे नइ करे मोर साड़ी कहिके। देख ले, जबान लड़ाय ल सीखे हवय, एक दिन साड़ी पहिने हवं तेन म। ये सब क्या देखना पड़ रहा है? अब तोर साड़ी ल छिटकारंव नहीं, कतको सुघर रहय। अभी मजा आएगा ना। A few moments later. Online म मंगाए हंव तेन साड़ी भारी अच्छा हे, कतका सुघर दिखत हवय। देख तो दाई। अरे वाह बहू, ला तो देखा। ये तो बहुत सुंदर दिखत हे बहू। देतेस त इही ल पहिर के गाँव गे रहितेंव। ये क्या सुन रहा हूँ मैं? अभी मजा आए भाई। तैं त मोर साड़ी ल छिटकारंव नहीं कहत रहे दाई, कइसे मांगत हस? मैं तोर मन लेके देखत रहे हंव बहू, ये धर साड़ी ले।